गौरव पथ ला मुक्त कराए बर आज बैनर तले जबर आंदोलन होथे। ये आंदोलन के मुख्य बिंदु यही है कि जो ये गौरव पथ बने हे, ये आम जनता बर, रेंगे बर, चले बर, हमर यहाँ के लोकल निवासी मन के बाजार हाट जाए बर, खदान में ड्यूटी जाए बर, मोटरसाइकिल में, छोटे छोटे कार चले बर, ये रास्ता के उपयोग होए बर ये गौरव पथ के निर्माण नगर पालिका निगम करवाए। लेकिन यहाँ के ये चंद दोगला परिवहन अपन ट्रांसपोर्टिंग करके अपन तेल बचाए बर, सिर्फ अपन गाड़ी के तेल बचाए बर अपन परिवहन करथे, जेकर फायदा ओमन ला मिलथे। अउ ओकर बदला म इहाँ के जनता ला ये मिलथे, छोट छोट नान नान लइका मन ला स्कूल जात घनी म दुर्घटना होथे, कई झन मन के मौत हो चुके हे, अउ कई झन मन ऐसे अपाहिज हो चुके हे, जेकर हाथ गोड़ आज तक सही ढंग से सही नहीं हो पाए। एकर बावजूद भी न इहाँ के शासन, न प्रशासन, न इहाँ प्रबंधन ह, न ओमन ला उचित मुआवजा दे, न इहाँ के रोड ऐसे हो चुके हे कि मौत के रोड हे, गौरव पथ नहीं, यहाँ मौत के रोड बन चुके हे। ये मौत के रोड ला मुक्त कराए बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना निरंतर 2019 से संघर्ष कर रहिस हे। अउ पुनः ए दारी हमर उत्तराखंड के हमर सेनानी मन फिर से ये आंदोलन के आगाज करे हे अउ जोरदार आगाज करे हे, जेकर समर्थन आज यहाँ के जितना कॉलोनी वासी वाला मन भी करत हे, हमर कुछ छत्तीसगढ़िया ट्रांसपोर्टर ट्रक चालक मन भी करत हे। अउ आज आप मन देखिए, दीपका महानगर ह आज बंद हे।